अमरदास जी ने आशीर्वाद दे। जय सतनाम। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखना चालू कर डले हो सीजी स्टेटस गौतम। अउ आप मन ला एक बार फिर से हमन ले चलबो पेंड्री तालाब। जी हाँ संगवारी हो, पेंड्री तालाब। आओ चलथन पेंड्री तालाब, जिहाँ जय सतनाम के अमृत धारा बोहात हे। पेंड्री तालाब में लाखों आदमी जाके डुबकी लगात हे अउ अपन शरीर के दुख तकलीफ ला दूर भगात हे। उहाँ हर दुख तकलीफ, कष्ट पीड़ा, हर बीमारी के इलाज होवत हे सिर्फ तालाब में नहाए से। तो का हकीकत हे, का सच्चाई हे, का बात हे, ऐसे का चीज हे उहाँ कि आदमी मन झूम पड़े हे उहाँ नहाए बर? त संगवारी हो, ऐसे तो समझ नहीं आए, हमन ला चले ला पड़ही पेंड्री तालाब। तब वीडियो में आखिरी तक बने रहू, आप मन ला ले चलत हन बिना देरी करे पेंड्री तालाब। त संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखू अउ आगे शेयर भी करहू। अउ अभी तक अगर आप मन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, त चैनल ला सब्सक्राइब करहू अउ बेल आइकन ला बिल्कुल प्रेस करना हे, ताकि हमर नवा नवा वीडियो के जानकारी आप मन ला मिलत रहे। त ठीक हे संगवारी हो, बिना देरी करे हमन पहुंचथन पेंड्री तालाब। त संगवारी हो, देख सकत हो, ये हरे मनोहरपुर और मनोहरपुर के शनिदेव मंदिर। हाँ संगवारी हो, ये रास्ता में ही पड़थे मनोहरपुर। यहाँ शनि मंदिर में भी देख सकत हो, कैसे आदमी मन सब पूजा पाठ करत हे। काहे कि संगवारी हो, वहाँ बहुत ज़्यादा भीड़ हे, ओखर वजह से वहाँ पार्किंग के सुविधा नहीं हो पाए हे, तो हमन ला चल के जाना पड़ही। तो सबसे पहले हमन ला तो पार्किंग मिलही कंतेली में। हाँ संगवारी हो, वहाँ तक तो गाड़ी नहीं जा सके, तो पार्किंग दे हे कंतेली में। कंतेली से आही मनोहरपुर, ओखर बाद आही पेंड्री। हाँ संगवारी हो, काहे गाड़ी वाड़ी जाना बहुत ज़्यादा दिक्कत होथे वहाँ तक के, काबर कि भीड़ बहुत हे। संगवारी हो, देख सकत हो आप मन खुद, भीड़ ला देख सकत हो, कितना ज़्यादा भीड़ लगे हुए हे आने जाने वाला मन के। काहे रोड भी जाम हो जाथे संगवारी हो, ओखर वजह से थोड़ा से दूर हे पार्किंग जो हे, पैदल यात्रा करना पड़थे। हाँ संगवारी हो, अब आप मन के इंतजार हो गे खत्म। आप देख सकत हो, हमन बिल्कुल पहुँच चुके हन पेंड्री तालाब में। इही तालाब हरे संगवारी हो, बिल्कुल इहीच तालाब हरे, जेन आजकल चमत्कारी तालाब के नाम से फेमस हो हे। हाँ संगवारी हो, बिल्कुल यही तालाब हे, जेन ह आजकल पेंड्री तालाब हे, जे चमत्कारी तालाब के नाम से फेमस हे। बताए जाथे कि यहाँ गुरु घासीदास बाबा जी के सुपुत्र बालक दास जी महाराज के चरण पड़े हुए हे, तब से ये तालाब के पानी हे जोन अमृत समान हो गए हे। हाँ संगवारी हो, यहाँ नहाए से जेन आदमी भी यहाँ नहात हे, ओकर शरीर के जो तकलीफ हे, समस्या हे, बीमारी हे, सब दूर होत हे संगवारी हो। तो आपो मन ला अगर कोई समस्या हे तो बिल्कुल आओ संगवारी हो, पेंड्री तालाब में एक बार जरूर आओ। और आना है तो एक बार नहीं संगवारी हो, बिल्कुल यहाँ बताए जाथे कि तीन बार बिल्कुल नहाओ। हाँ संगवारी हो, बिल्कुल तीन बार आना अनिवार्य है, यहाँ के प्रमाण हे। ओखर बाद ही रिजल्ट आप ला समझ आ जाही तीन बार नहाए से। तो संगवारी हो, बिना देरी करे जेन ला भी समस्या है ओला लेके आओ, या आप ला भी कोई समस्या है तो आप आके नहा सकत हो। और आसपास के आपके परिचय में कोई ला कोई इस प्रकार के बीमारी हे, परेशानी हे, तो बिल्कुल लेके यहाँ आओ। संगवारी हो, यहाँ तालाब के चारों ओर लाइट के भी व्यवस्था कर दे गे हे, जैसे कोई रात में भी यहाँ आके नहाना चाहत हे तो कोई दिक्कत नहीं होए, काबर कि पूरा लाइट लगे हुए हे और नहात भी हे संगवारी हो। हाँ संगवारी हो, कई आदमी रात से ही आना स्टार्ट हो जाथे, जब से सोमवार लगे रहिथे। रात 12 बजे के बाद जब सोमवार स्टार्ट हो गे, यानी कि नहाना भी स्टार्ट हो जाथे संगवारी हो। यहाँ रात्रिकालीन से ही नहाए के स्टार्ट हो गए हे और आज सोमवार हे और गुरुवार के दिन भी 2 दिन, हाँ संगवारी हो, हफ्ता में 2 दिन बिल्कुल यहाँ भीड़ लगना तय हे। हाँ संगवारी हो, विशेष तो सोमवार को माने जाथे, सोमवार को यहाँ विशेष भीड़ सोमवार को लगथे संगवारी हो। और गुरुवार को भी नहाथे आदमी मन, वैसे तो डेली नहाथे, बताथे सियान मन यहाँ के कि ऐसे डेली आथे नहाथे। बाकी सोमवार और गुरुवार हफ्ता में 2 दिन बहुत ज़्यादा भीड़ लगथे संगवारी हो। कुछ विशेष बताए गे हे सोमवार और गुरुवार सप्ताह में 2 दिन। और संगवारी हो, बिल्कुल माइक व्यवस्था भी करे गे हे, ताकि कोई मिसिंग हो गे तो आप मन अनाउंसमेंट करवा सकथो वहाँ जाके। बहुत जबरदस्त व्यवस्था करे गे हे यहाँ गांव वाले मन के तरफ से। और रोड में भी भीड़ वगैरह हो जाथे तो कुछ समस्या न हो आदमी मन ला, ओखर लिए बिल्कुल पुलिस प्रोटेक्शन, सुरक्षा बिल्कुल तैनात हे। बहुत जबरदस्त व्यवस्था यहाँ करे गे हे और आदमी मन ला कोई दिक्कत मत हो, एखर लिए फुल समिति बनाए गे हे और फुल प्रोटेक्शन, सुरक्षा के साथ यहाँ आदमी मन ला आराम से अपन नहा सके, एकर लिए आदमी मन के विशेष व्यवस्था करे गे हे। देख सकत हो संगवारी हो, यहाँ के भीड़ और सब आदमी मन नहा के यहाँ के मिट्टी ला भी ले जात हे, पानी ला भी ले जात हे अपन साथ में, अपन घर में। बाकी सदस्य मन ला भी नहला सकथो आप जाए के बाद। तो संगवारी हो, अगर वीडियो ला लाइक नहीं करे हो तो लाइक जरूर करहू और चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब करहू और बेल आइकन ला प्रेस करे बर झन भुलाहू संगवारी हो, ताकि हमर नवा नवा वीडियो के जानकारी आप मन ला मिलते रहे। और एक बात अउ संगवारी हो, मोर चैनल में कइसन टाइप से वीडियो डलथे, आज आप मन ला बता देथों। मोर चैनल में सबसे पहले तो डले हे बहुत सारे स्टेटस वीडियो। हाँ संगवारी हो, हर तीज त्यौहार पर्व, हर प्रकार के सैड कहो या लव कहो, हर प्रकार के स्टेटस वीडियो भी मैं बनाथों, एडिट करथों और अपन चैनल में डालथों। तो आप मन ला स्टेटस वीडियो भी मिलही और कार्यक्रम वाले वीडियो, जैसे कि स्टेज शो हे, रामधुनी रामायण और बहुत से प्रकार के कार्यक्रम होथे, लोक रंग वगैरह के कार्यक्रम के बड़े-बड़े वीडियो भी मिलही आप मन ला देखे बर। और बहुत सारे मनोरंजन, A to Z मनोरंजन चैनल हे संगवारी हो मोर चैनल।